सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म जिगर पूरा सिनेमा हॉल में गर्दा उड़ा के रख दिले बा। जी हाँ, लोग जानता नहीं कि पूरा यूपी बिहार हर जगह फिल्म लाग गई बाटे और फिल्म में जबरदस्त तरीका से दिनेश लाल यादव के कलाकारी तो सारा दर्शक लोग के झूमे पर और सोचे पर मजबूर कर दिले बा। काहे कि दिनेश लाल यादव के नया नया कॉन्सेप्ट लोग के दीवाना बना के रख देवेला और साथे साथे अब की तो नया हीरोइन भी बाड़ी यानी अंजना सिंह, उनकर जोड़ी अमरपाली दुबे नहीं की, फिर भी फिल्म के इतना प्यार आशीर्वाद मिल रहा बटे कि 5 दिन में ही अच्छा खासा कमाई करके दिनेश लाल यादव के झोड़ी भर चुकल बा। जी हाँ, लोग को बता दी कि उनकर 5 दिन के मात्र कमाई 80 लाख रुपया हो गई बटे। जी हाँ, 5 दिन में 80 लाख रुपया जिगर फिल्म कर कमाई कर चुकल बा। तो लोग समझ सकता नहीं कि दर्शक के भीड़ अभी भी जिगर सिनेमा हॉल में से टूटे के नाम नहीं खेलत। काहे से कि जिगर में रुआ लोग जानता नहीं कि हर प्रकार के हर चीज संयोजन कइल बा। काहे से कि और पवन सिंह के एगो गाना और गर्दा उड़ा के रख दिले बाटे। जे भी सुनता भोजपुरिया दर्शक 2 मिनट खातिर फिल्म में पवन सिंह के भी फील करता, दिनेश लाल यादव के कॉन्सेप्ट फील करता, अंजना सिंह के एक्टिंग फील करता। तो ए से चौतरफा देखल जाओ तो फिल्म बहुत सुपर डुपर हिट बनल बाटे। तो रउआ लोग अगर अभी तक ले देखले नहीं की तो जल्दी से जल्दी जाई सिनेमा हॉल में टिकट कटाई और देख ली फिल्म जिगर। काहे से कि जिगर फिल्म देखे खातिर भैया जिगर के जरूरी बटे। तो रउआ लोग जाई अभी के अभी जाई। अगर अभी तक नहीं गई तो एतवार के इंतजार एगो बीत गई बा, अब एगो और अगला एतवार के इंतजार मत करी। अब देखी जल्दी से जल्दी फिल्म जिगर। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर उन के बीच ऐसे ले आओ। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट में। धन्यवाद।